रंजन प्रेमी हेलो हेलो नमस्ते प्रणाम। रामचल राजपूत जी, अरुण जी हेलो, आदित्य कुमार जी, मुकेश जी, सब भाई लोग के दिल से धन्यवाद कि आप सब हमारा लाइव देखा तनी। और अभी हम बानी दिल्ली में और निकल हमने के पूरे टीम जाता नहीं जब माई के दरबार जम्मू बा माँ वैष्णो के दरबार में पूरे टीम बा। कृष्णा जी बानी, पंकज राय बानी, शंकर जी बानी, अभय जी बानी, सोनू, सब लोग बा, राजीव राय बानी, दिखा दीजिए, लक्की यादव जी, आशीष यादव, जय माता दी, संतोष यादव जी, सब भाई लोग के दिल से धन्यवाद। इंद्रजीत सागर पलामू बढ़िया बानी भाई, प्रेम जी, राज रत्नेश, संपूर्ण त्रिपाठी जी, और एगो अरे बाबा प्रणाम बंटी बाबा। और एगो हमारा गाना आइल बा बड़ा ही प्यारा काल एंगल म्यूजिक से, जौन सुबह छूटा रहे कृष्णा भैया गाना और संगीत आर्या शर्मा के। तो चाहब कि आप सबके गाना हम सुनाई और बहुत ही प्यारा सॉन्ग बा, आप सब आशीर्वाद प्यार दी।